ये पिक्चर के स्क्रीन प्ले मैं लिखे हूँ। तो जब मैं लिखत रहे हूँ तो समझ में आ गे रहिस कि यार, ये पिक्चर के टाइटल प्रेम रोग के अलावा कुछ नहीं हो सके। छत्तीसगढ़ी फिल्म में मोला कई छोटे छोटे कैरेक्टर में मोर छइयां भुइयां से लेकर के 1 से लेकर 3 तक देखे हो आप मन। हाँ, हाँ, देखे हैं। छह ठन गाना बर कम से कम 40-45 गाना रिजेक्ट करके छह गाना चुने हैं। अरे दादा रे, इतना मेहनत। हाँ, मतलब 1 मई के प्रेम रोग मूवी आवत हे संगवारी, हमर साथ देख सकत हो क्रांति दीक्षित सर हे, संजय सर हे, जेला आप मन कई मूवी में देखे हो, अलग-अलग किरदार में देखे हो, इखर मन के एक्टिंग ला भी देखत हो। और बहुत ही ज्यादा छत्तीसगढ़ के लोगन मन छत्तीसगढ़ी पिक्चर ला पसंद करत हे, छत्तीसगढ़ के आर्टिस्ट ला भी बहुत ज्यादा पसंद करत हे। प्रेम रोग मूवी आवत हे 1 मई के। क्रांति दीक्षित सर, बहुत बहुत कंग्रेचुलेशन नया मूवी के लिए। धन्यवाद, बहुत बहुत धन्यवाद। सर, आप भी बहुत बहुत बधाई हो। धन्यवाद, धन्यवाद। नया मूवी सर, प्रेम रोग मूवी आथे। सबसे पहले मोर टाइटल के बारे में आप मन बताओ। प्रेम रोग मूवी तो पहले भी बन चुके हिंदी से, लेकिन छत्तीसगढ़ी में। हाँ, वैसे नहीं है टाइटल, का है, पिक्चर जब बनथे ना, लिखाथे जब, अच्छा। तो वो ना टाइटल डिमांड करथे जब कोई स्टोरी लिखाथे। अच्छा, ये पिक्चर के, हाँ, ये पिक्चर के स्क्रीन प्ले मैं लिखे हूँ। तो जब मैं लिखत रहे हूँ तो समझ में आ गे रहिस कि यार, ये पिक्चर के टाइटल प्रेम रोग के अलावा कुछ नहीं हो सके। अच्छा। काबर कि एमा प्रेम भी है, रोग भी है। अच्छा, आप मन कब से लिखत हो, समझ नहीं आवत भाई हमला, लेकिन अभी वो आइस हवे लगत सामने में। अच्छा। हाँ। नहीं, मैं लिखत तो हूँ बचपन से, मतलब लिखे के बहुत शौक है। अच्छा। हाँ, कविता, शायरी और नॉवेल, निबंध, ये सब लिखत रहे हूँ। अब पहले तो टास्क दे दिस हे, हाँ, संजय है। अच्छा। संजय ला आप बहुत सारे पिक्चर में देखे हो, कलाकारी करत करत, लेकिन ये पिक्चर के निर्माता निर्देशक है। अच्छा। संजय है। अच्छा, सर ला माइक दे दो। सर, निर्माता निर्देशक होने के नाते प्रेम रोग के बारे में आप मन के का कहना, किस तरीका से अनुभव रहिस हे? पहला मूवी आप मन के प्रोड्यूस या फिर डायरेक्शन का? सबसे पहले जय जोहार, जय छत्तीसगढ़। जैसे कि नाम से प्रेम रोग, प्रेम रोग की तैयारी हमन बहुत पहले से करत आत रहेन। अच्छा। और छत्तीसगढ़ी फिल्म में मोला कई छोटे छोटे कैरेक्टर में मोर छइयां भुइयां से लेकर के 1 से लेकर 3 तक देखे हो आप मन। हाँ, हाँ, देखे हैं, बहुत बढ़िया। तो कैरेक्टर बहुत सारे करे हो। मन में रहिस के फिल्म बनाना है, अच्छा पारिवारिक फिल्म, पारिवारिक ड्रामा फिल्म, जो छत्तीसगढ़ सब पब्लिक को पसंद आए। तो वो कॉन्सेप्ट है प्रेम रोग। अच्छा। और क्रांति भाई और मैं लिख के दोनों मेहनत करके साल भर मेहनत करे एकर पीछे। हर गाना के पीछे एक एक गाना खुद बैठ के लिखवाए हन। हाँ, हाँ। पूरा पिक्चर के राइटिंग साथ में बैठ के करे हन, एक एक डायलॉग, एक एक स्क्रीन प्ले, सारा वर्क इतना बढ़िया होए कि सारा पब्लिक को पसंद है पिक्चर। अच्छा, एक बात और जानना चाहबोन, अनिल सिन्हा और शालिनी विश्वकर्मा ले के वजह का है? एखर फैन फॉलोइंग सोशल मीडिया में ज़्यादा है, एखर वजह से या फिर एखर एक्टिंग के वजह से? हाँ, बिल्कुल सही बात पूछे आप मन। फैन फॉलोइंग तो सबके है, बहुत झन के है और भी झन ऐसे कलाकार छत्तीसगढ़ के अंदर में। लेकिन अनिल सिन्हा जो फूफू के नाम से फेमस है, वो बहुत नेचुरल एक्टर है। अच्छा। बहुत अच्छा कलाकार है। और ये फिल्म की रिक्वायरमेंट रहिस हे। अच्छा। कि वैसे ही आर्टिस्ट चाहिए, जैसे हीरो जो रिक्वायरमेंट कहानी के, वो अनिल सिन्हा पे सूट करत हे। और जो शालिनी है, शालिनी आप पहली बार अलग रूप में देखो पिक्चर में। अच्छा, आज तक देखे हो, अलग अलग कैरेक्टर में देखे हो, लेकिन ये फिल्म में आप अलग ही दिखी हो हर। और वो दोनों के जोड़ी बहुत कमाल काम करे हैं, दोनों बहुत अच्छा काम करे हैं। ये पिक्चर के आप मन राइटर हो, का चुनौती आ रहिस हे, बताओ आप। अरे, बहुत चुनौती भाई, ये पिक्चर में तो। होने के नाते। हाँ, जब ये कहानी, संजय मोला ये कहानी बताइस और बोलिस कि ये कहानी ला करना है, तो वो फिर ओकर ड्राफ्ट बनत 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 बहुत सारा ड्राफ्ट बनिस। और बने के बाद जब फाइनली प्रेम रोग निकल के सामने आइस, तो जब अपन स्क्रिप्ट फाइनल हो गे, जब लिख डालेन पूरा, और लगिस कि यार कमाल है, अब हीरो कौन ला लेना है, हीरोइन कौन ला लेना है, वो चैलेंज आ गे रहिस। और वो हीरो ऐसे चाहिए रहिस ये कैरेक्टर में, ये जो पिक्चर के कैरेक्टर है, कि वो हीरो ना लगे, वो लगे अपन बीच के लड़का। अच्छा, हाँ, हाँ। सही बोला, एकदम भोला एकदम भाला, हाँ, अपन बीच के गांव के ठेठ लड़का, एकदम मस्ती वाला लड़का चाहिए रहिस मोला। तो मोला दिमाग में आइस कि अनिल से अच्छा तो कोई नहीं हो सके। अच्छा। हाँ। और कोई दूसरा नहीं सोचे नहीं, अनिल के अलावा? बिल्कुल, बिल्कुल, बिल्कुल नहीं। अनिल ही परफेक्ट रहिस एक कैरेक्टर में। हाँ। और शालिनी के अलावा भी हम बहुत सारा हीरोइन बर सोचे रहेन। बहुत सारा हीरोइन है जेकर बारे में हमन दिमाग डिस्कस करत रहेन कि एला लेबो, एला लेबो, लेकिन फाइनली बोलथे ना, डेस्टिनी रथे। और शालिनी के मैं आप ला बता दूं कि अब तक जितना पिक्चर शालिनी करे है, सबसे अच्छा काम ये पिक्चर में, शालिनी के लगभग सब पिक्चर देखे हूँ, सबसे अच्छा काम ये पिक्चर में करे है शालिनी। अच्छा। कमाल काम करे है शालिनी। गीत संगीत ला लेके आप मन का कुछ तैयारी करे हो, कतना अरे, है? गीत संगीत में जो मेहनत होए भाई, हाँ, वही तो बताओ सर। छह ठन गाना है, छह ठन गाना है, छह ठन गाना बर कम से कम 40-45 गाना रिजेक्ट करके छह गाना चुने हैं। अरे दादा रे, इतना मेहनत। हाँ, मतलब 40-45, वो सुनील भैया लेके आए ये गाना ला, रिजेक्ट। वो राइटर लेके आए ये गाना ला, रिजेक्ट। अच्छा। रिजेक्ट, ऐसे करत कर, काबर कि ये एल्बम सॉन्ग नहीं है, ये फिल्म के गाना है और हमर जो गाना है बेसिकली ना वो सिचुएशन पे ज़्यादा गाना है। अच्छा। जे छह गाना है, छह गाने में से पांच गाना सिचुएशन के ऊपर है। तो वो जो सिचुएशन चलत है ओकर ऊपर गाना है। और वो गाना अच्छा भी चाहिए, है ना। एल्बम में हमर करा छूट रथे कि कोई भी गाना बना दो, कैसे भी गाना बना दो, चल जाही, है ना। अच्छा। दिमाग वो ज़्यादा सीन तो होवे नहीं करे एल्बम में, लेकिन पिक्चर में सीन रथे, सीन के हिसाब से गाना सेट करना है। तो कमाल के छह ठन गाना बने हैं, वो सब गाना कमाल है, एकदम बेमिसाल गाना है। बहुत मेहनत करे हैं गाना के पीछे। अलग अलग फ्लेवर गाना, छह के छह गाना अलग फ्लेवर। अच्छा। और आप मान के चलो कि दूसरा जो गाना के जो बजट लगथे, ओकर से ज़्यादा बजट के गाना है ये। सब छह गाना बहुत महंगा गाना बन गया हमारा। एक्टिंग करे में ज़्यादा चुनौती आथे या फिर राइटिंग करे में ज़्यादा चुनौती आथे, आप मन बताओ। आप ला एक बात बता दूं, एक क्रिएटिव डायरेक्टर मैं हूँ। ये डायरेक्टर है, क्रिएटिव मैं करे हूँ। हाँ। तो सिर्फ एक्टिंग नहीं करे हूँ जी, डायरेक्शन, क्रिएटिव काम करना, लिखना, हाँ, हाँ। ये सबसे बड़ा चैलेंज के काम है। एक्टिंग बहुत आसान है भाई, एकर कंपैरिजन में। अलग अलग आप मन ला किरदार में देखथन सर, लेकिन ए मूवी में आप मन का किरदार? नेगेटिव, नेगेटिव विलेन करे हूँ। विलेन करे हो? हाँ, विलेन करे हूँ, लेकिन ये विलेन वाले पिक्चर नहीं है। अच्छा, थोड़ा बहुत हुआ है। ये फैमिली ड्रामा है। अच्छा। और जैसे सब बोलते ना कि यार वही लव स्टोरी, लव स्टोरी, तो ये लव स्टोरी नहीं है दोस्त। हाँ, लेकिन लोग प्रेम रोग नाम जरूर है, हाँ। लेकिन लव स्टोरी नहीं है। अच्छा। ये फैमिली ड्रामा है, जो आज आप अपन परिवार में देखत हो, एक बहू आए के बाद परिवार में का का होथे, अच्छा। का ड्रामा होथे, हाँ। ओकर ऊपर पूरा कहानी है, पूरा तरह से फैमिली ड्रामा है, ये लव स्टोरी नहीं है। एक पिक्चर ला बनाए बर प्रोड्यूसर डायरेक्टर मन कतेक मेहनत करथे। पब्लिक मन सिनेमा घर में जाके बोल देथे सही गलत ला, "अरे यार पिक्चर ठीक नहीं बने, ये नहीं होए, वो नहीं होए", लेकिन ओखर पीछे जो आप मन के मेहनत कतेक रहिथे? जनता जनार्दन बन, हमन भी कई पिक्चर देखथन वैसे नॉर्मल, पहली बचपन से देखत आथन, तो 2 घंटा 2.5 घंटा पिक्चर देख के आके ना यार सीधा सीधा एक लाइन में खारिज करे था आदमी। अच्छा। कि अच्छा है बुरा है, सिर्फ एक लाइन में। एक लाइन में, हाँ। लेकिन ओकर पीछे मेहनत, इतना मेहनत है, इतना मेहनत दिन और रात, मतलब दिन रात एक करे ल पड़ही। हाँ, वही बात करत। हाँ, पिक्चर बनाना आसान नहीं है, सोचना आसान है, सोच सकते हो पिक्चर बनाना, बनाना बहुत बहुत कठिन काम, बहुत कठिन। आप ये बात से समझ लो कि रोज मैं और संजय साथ में आन, साथ में जान शूटिंग में। हाँ। तो मैं और संजय सुतन करीबन 1 बजे। 1 बजे, 1 बजे रात के। डेली रात के ना, हाँ। 1 बजे रात के और 5 बजे उठ के 6 बजे सेट पे। सेट पे। रोज। अच्छा। रोज के, मतलब आर्टिस्ट के भले कॉल टाइम होही, पकड़ लो माइक। आर्टिस्ट के कॉल टाइम होही 12 बजे आही, ओकर टाइम है 12 बजे के, तो 12 बजे आही। लेकिन हमर रोज के काम, रोज 5 बजे उठना है, 1 बजे सुतना है, सब काम निपटा के 1 बजे सुतथन, दोनों भाई एक साथ आत रहेन, एक साथ जात रहेन। तो रोज हमन दोनों एक ही कार में आत रहेन, जात रहेन। तो हमन रोज 1 बजे सुतन और 5 बजे उठ के 6 बजे सेट पे। हीरो हीरोइन मन हमला बोलत रहिन हे कि ए डायरेक्टर प्रोड्यूसर हमला इतना काम करवा, इतना काम करवा है, मतलब हाँ। वो गन्ना जैसे रस जो निकालथे नहीं, ते लास्ट तक पूरा निकाल दे। का सही है, कितना एक कम समय में इतना? एकदम सही बात है। काबर कि हमर शेड्यूल एकदम टाइट रहिस हे। अच्छा। टाइट शेड्यूल, वो समय के अंदर हमला खत्म करना रहिस हे फिल्म, और वो समय से पहले खत्म कर लेन। अच्छा। जैसे शालिनी बतात रहिस आप मन ले कि जो कॉल टाइम रहे, वो कॉल टाइम में ओला कॉल चले जाए, कितने बजे उठना है, हमने उठना है, इतना बजे मेकअप, माने मेकअप। सेट पे इतने बजे हमारा कैमरा ऑन जो टाइम लिखा है, अगर 9 बजे ऑन है कैमरा, तो 9 बजे एनी how हमारा कैमरा ऑन हो जाए। थोड़ा सा स्ट्रिक्ट रहेन हमन। वही बोला था। और वो गन्ना जितना निचोड़थे ना, आखिरी बूंद जो मीठा होथे ना, वो मीठा से पिक्चर देखे ल मिलही। लास्ट में मीठा देखे ल मिलही। मीठा, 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 वो मिलही। गन्ना, जब गन्ना का रस, आखिरी जो बूंद होथे ना, सबसे मीठा, मतलब आखिरी तो मिठाई खात रहबे ना, पूरा मिठाई खा जा। अच्छा। लेकिन आखिरी कोई छीन लिही ना, बहुत तकलीफ होथे, आखिरी वाला मजा आथे। सही। तो आखिरी गन्ना का रस ये पिक्चर तो ओकर रिजल्ट 1 मई के मिलने वाला है। 1 मई के मिलने वाला है। हाँ। 1 मई के 1 मई हो जाहू। अच्छा, सब 1 मई हो जाहू, काबर कि 1 मई के एक ऐसे जबरा पिक्चर आने वाला है, प्रेम रोग। बहुत बड़े बात तो नहीं है, लेकिन इतना है कि ऐसे एक फैमिली ड्रामा, आप अपन आप से रिलेट कर सकत हो, अपन आप ला देख सकत हो पिक्चर में। वही घर, वही परिवार, वही माँ बाप और ओकर बीच में का गुणा भाग चलथे, अच्छा। ओकर ऊपर पूरा कहानी है और मजा आ जाही आप मन ला। सर, आप मन एमा राइटिंग करे बोला था, जी। तो सबसे ज्यादा जो फोकस कामा रहिस हे, कॉमेडी में रहिस हे, इमोशनल में रहिस हे, ड्रामा में रहिस हे, फिर गीत संगीत में रहिस हे, का चीज सबसे ज्यादा फोकस करे आप? कोशिश करेन कि एक फैमिली ड्रामा बनान, लेकिन कॉमेडी के साथ, थोड़ा तड़का कॉमेडी के। तो आप मन ये भी कह सकत हो कि ये पिक्चर कॉमेडी है। अच्छा। हाँ, तो पूरा काबर के एक से एक जबरा आर्टिस्ट मन कॉमेडी में भी ले हो, जैसे हेमलाल भाई है, सही। सलीम अंसारी जी, अब तो हमर बीच में नहीं है, लेकिन सलीम अंसारी जी है ये पिक्चर में। अमन सागर, भूमि, अरे जो कमाल करे एमन। जबरदस्त। तो मतलब, अउ ऐसे नहीं है कि अमन सागर और भूमि सिर्फ एक दो चार सीन में दिख जाही। पिक्चर के शुरू से लेकर लास्ट तक एमन दिखत हे। हाँ। और जबर जोड़ी है एमन के। और साथे साथ हेमलाल कौशल, जो पूरा मतलब ए टू जेड पूरा मेहनत दिखत हे हेमलाल के। और कमाल वो भी करे हे। तो ओवरऑल आप फर्स्ट हाफ में तो पेट पकड़ पकड़ के हंसहू। दादा रे। हाँ, फर्स्ट हाफ तो सिर्फ आप ला हंसाही, सेकंड हाफ आप ला रुलाही। रुलाही। हंसना और रोना दोनों ही। दोनों, दोनों, दोनों। अच्छा, जबरदस्त तरीका से एखर किरदार आप मन देखा संगवारी हो, बहुत बढ़िया प्रेम रोग पिक्चर आवत हे। तो सर, चला, ऑल the best, दोनों झन के मेहनत रंग लावा एक मई के। धन्यवाद।